अतका दिन ला डरवात रह, डरवात रह रे, अब तो आवा कोई सारा हो, मैं 100 साल बर अमर हो गे। कोन सारा यार पी खा के बोकरियात हे रे? ए, तैं मोर से पंगा मत ले, मोर 100 साल अउ बाढ़ गे हे, अमर हो गे हंव मैं। तो तैं कइसे अमर हो गे हस? मोर डौकी काबर आज तीजा उपास हे ना, मोर 100 साल बाढ़ गे। त डौकी ऊपर भरोसा मत करबे गा। काबर? ये बड़ी अच्छी बात कही आप। तरी तरी खा डारथे गा, डौकी मन ऊपर मत विश्वास करबे। ए, मोर डौकी ओसना नो हे गा। डौकी के फांस ल ब्रह्मा नहीं पाइस त तैं कोन? ए, मोर डौकी ओसना नो हे गा, मोर डौकी चलनही डौकी हे। सही में उपास रहे, ससा दिखथे गा। ए, त नहीं, त सोझे मैं अतके दिन ल पियत खात हंव, नींद नहीं पड़ जाथे मैं। सोझे अतके दिन ल पी पी के मैं जियत हंव। हर साल मोर डौकी उपास रथे, त हर साल मोर 100 साल बाढ़थे। अतरे, मैं का कर डारेंव, मैं तो डौकी उपास रथा रहेंव गा। अतरे, ए सारा बोड़ो, एक साल में तो एक दिन हम कहथे डौकी मन के ऊपर हाथ पांव चला के। डौकी मन बर ना, डौका मन उपास नहीं रहे, डौका मन बर डौकी मन उपास रथे। जा साला तुरंत वो फरहार कर डार। ए, मैं जात हंव त। नहीं तो ओकर 100 साल बाढ़ गे कहे ले मर जाबे तैं। जा, जा, जल्दी जा। ए दादा, मैं कछु ल खा के टोर डारत हंव मोर उपास ल, फेर मोर डौकी 100 साल जी जाही, मैं तो किस्ती ले लेके मर जाहूं। अजीब जानवर है, कितना भी खाए, भूखा ही रहता है। हाय दादा, अब तो मैं बांच गेंव, अब तो मोर डौकी नहीं जिए 100 साल, अब तो मोर किस्ती लेब लागय नहीं। ए दादा, वो सारा बोड़ो टूरा ह डौकी मन तरी तरी खा डारथे कहत रहिसे, त का मोर डौकी ह सित्तो म खा डारे होही? ना, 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 ओसना गलती त कराय नहीं हो, हर साल रथे, त उपास होहीच हा, चार देखा न खाथे कइसे होथे तेला। हाय दादा, डौका भड़वा भागिस, अब खावां मैं। ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो। कहाँ से बही रे? दिखत नहीं, कहाँ हे रे? ए, डौका भड़वा आ गे, लुकावां मैं। का करत हस रे? कोचई पान के कीरा खेदत हंव, बइठे तेमा। कइसे जानहूं मोर बर आज का जंगा जात हस? अरे, इसने तो विश्वास में कदा था जाना तो हस। त बही, आज तो तीजा हे, मोर बर उपास धास हस। काला कथे तीजा, हम तो नहीं जानन। नहीं जाना? अरे दादा, आओ, टूरा सारा कहत रहिथे, सित्तो कहूं लागथे। तीजा उपास म ना, हाँ? डौका बर उपास रथे, 24 घंटा कछु खावय पियय नहीं, जाने हो? हाँ। ए दादा, मैं तो भात ला खा डारे हंव। ये बढ़िया बोल बोल बता, मोला मार डारही। तू कइसे करथस तेला देखत रहेंव जी। अइसे? हाँ। तो जावा मोर साड़ी वाड़ी लाने आता दे, नस वस चुका के आँखी वाँखी बड़ लागे। त उपास त हवस, तहू ल देख डारे रहिबे, घाम होही तभे त ना, ओला देख के फरहार करे लागथे। हाँ। ले तो जा, तोर साड़ी वाले कहाँ में? हाँ, जा। ए दादा, आज तो घाम होवत नहीं। वो भाग गे भड़वा ह, भात ल खा डारत। ए, अक्कल नहीं सकत। ए, कइसे करा था भौजी? ए, सकत नहीं, फेंक दे, खाए तो तल खा दे। हाँ, भैया ला बता, भात ला फेंका। ए, ओसने मत करा दी। नवा साड़ी। मैं नाचूं आज झुम झुम झुम, झुम झुम झुम, झुम झुम झुम, झुम झुम। कइसे भाई, तोर दाई तोर उपास लगा? मैं तो किस बेर के खा जाएंगे, डौकी छोड़ी दिए ना, तोर हाथ बन गे रे, मोर डौकी, मोर उपास हे, अब साड़ी मंगवा हे, दे तो को 500 धरे बेटा। मोला कथे मैं ही नहीं धरे पैसे 1 रुपया। तोर सही कोन दी, तोर सही मोर मुठ नहीं ले। ए भाई के तो का करिहा, जात हूँ कहूँ वहाँ साड़ी साड़ी। चल, साड़ी ल देख के डौकी खुश रही। अरे रे, तोर बर नवा साड़ी लाने हे रे। ए, मोर बर साड़ी पागे। ये कइसे साड़ी हे? कबाड़ी के साड़ी लाने से एमा के रंग उखड़ गे। अरे, ये कलरफुल वाला साड़ी हे, भारी महंगा हे, 5000 परे हे एकर। अरे, तोर बर आरती आरती बस यार। ले जा त जल्दी हो, कर पूजा पाठ करबे मोर जल्दी, तहूँ दिन भर ले उपास हस करते आँखी कान बोजा गे। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। ये दादा, धान चाले वाला चलनी ले आने इसका। तो का होगी, बने दिखी। बड़े बड़े छेदा हे का रे? हाँ। ले देख ता। हत रे भड़वा, तोला नहीं दिखाऊं। सूर्य का नहीं दिखाऊं। अच्छा, ले ले, दिखा तो फिर। ये सूर्य कैसे नहीं दिखा? ए, चीता भड़वा रुख छेद दे। ओका कुछु ना खतम माना के। चुन वहाँ, चुन वहाँ, चल, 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 चल। रात और साड़ी लाना का है? Baby, surprise! ले, अब मजा आ रहा है, इधर, इधर, घर में बढ़िया। हाँ। हाँ, तो समझाती है, हाँ। हाँ। हाय दादा, बन गे रे, फेंकाय साड़ी ला दे रहा है, त डौकी ओतकी में मान के खुश हो गए। हरामी हो। खत्म। कैसे भैया, आज बने खुश दिखत हो? ए, आज मोर डौकी उपास हे त नहीं हुआ, आज मैं 100 साल में अमर हो गया हूँ त। आज भात ला उपास हो तो हमरे को ना फेंके भात ला खा के। ऐसे? राम ला जाता। कबाड़ी साड़ी रही त बन गे, इसने थक उपास में करके मोर जा साड़ी लेहे करे। तो बन गे फेंकाय वाला भात 2-3 हजार के ले थे तो गए। अरे, भात तो खास का रे? ए, कोन भड़वा कह दिस तोला? सित्तो नहीं खास तैं? नहीं खाए। सुनती में सुने खाए का रे, बतान बेबी, सित्तो। नहीं खाए। सित्तो बताना, सित्तो नहीं खाए। हाँ। I love you baby, बताना प्लीज। ते प्यार से कहा थे कई दिन। ए, दू कौरा खाए रहे। दू कौरा खाए रहे? थकती है, उपास, उपास लगाए है। जान समेत मार दो का, कहाँ है? वापस आ पाए? ए, भाई को, भाई का, सोधे तो दे, जेल जावे थे। अब भाग के मेरे नजरों से दूर हो जा, काजल। जय जोहार संगवारी हो। जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में जरूर बताहा, और वीडियो अच्छा लगिस तो चैनल लाइक शेयर सब्सक्राइब कर दहा, और अच्छा अच्छा वीडियो बनात हन आप डेली देखिया कर देवा, और मिलता नया वीडियो में, तब तक के लिए बाय।